राम राम जी सारया नै, ममता हुड्डा के मिनी व्लॉग में आपका सबका स्वागत है जी। आज दिन की शुरुआत करते हैं मिक्कू के साथ। सुबह सुबह बोतल मुंह कै ला ली अर अक्सू सोण लाग रही है। मैं न्यू कहूँ थी, मखा बेटा, गिलास गलूस में घाल के पी ले। न्यू बोल्या ना, इब मैं नहीं धांसता, क्योंकि बोतल में इसलिए घाल्या था क्योंकि बस, मखा बस आ जाए ना फटाफट और अपने बस में बैठ के पी ले। तो बस आई नहीं थी, तो आड़े सपड़ा दिया इन्हें सेक। तो अक्सू खाण लाग रही है दही, और अक्सू न्यू कह, मजा आ रहा है मम्मी, अच्छी लग रही है। मखा ओके बेटा। तो फोन तो इसके हाथ में रहा है एक, मखा जल्दी जल्दी खा ले, तेरी बस आण हो रही है। तो अक्सू वो चाल पड़ी, खा खू कै नै दही और बस की तैयारी कर ली। इसका पापा न्यू कह, मुँह तै पूछ दे। मखा मन्नै तो याद नहीं रही, मखा पूछ रख्या के नहीं पूछ रख्या। फेर या मन्नै बाय करके नै चली गई, इसकी आगी बस, देखो खड़ी। और फेर ये बाळक जाए पीछे, बाळकां के पापा भी नहा लिया, न्यू बोल्या मैं भी कर दूँ अपनी तैयारी चालण की। दोनों बाळकां नै खंदा कै नै फेर यो अपना जोत बत्ती की तैयारी कर दी इसने, नहा धो कै नै राम के नाम ले लिए, राम के नाम लेकर नै और जोत बत्ती की करके नै तैयारी, और फेर भोला भी नवा दिया, न्यू बोल्या ले तू भी नहा ले फटाफट, और ना तो फेर न्यू सारे दिन सुगलाए रह रहा, सारे दिन नहा ले, नहा ले भोले बाबा। भोले बाबा की जय करके नै, और यो भी फेर अपना आ गया भीतर, न्यू बोल्या तावली ही रोटी बना दे मन्नै। रोटी राटी करके तैयार इसने फेर मेरे ती कर दी बाय। न्यू बोल्या मैं इब चालूँ हूँ। मखा ठीक है तो ओके जाओ। तो इसने खंदा के फेर मन्नै अपना काम निपटाया दिन का जो रह रहा था, और फेर आ गई अक्सू। अक्सू आ गई, न्यू कह, मम्मी, मखा आंते न्यू कह, टॉफी देखो। मखा टॉफी? मखा मेरे दोस्त का ना स्कूल में बर्थडे था, इसलिए टॉफी मिली। देख बैग नै क्यूकर घुमा घुमा कर रखण लाग रही। फेर आ गया मिक्कू राजा। अक्सू ने लत्ते बदले थे, इतने मिक्कू आ गया। न्यू कह, हेलो मम्मी, कैसे हो? मखा कैसे, ठीक है। ये केले खा के नहीं आया स्कूल में? मखा ना भाई, आज प्रोग्राम था इसके स्कूल में, तो केले भी बांटे थे और टॉफी भी बांटी थी, कुछ होगा मखा। तो या बता रही थी। फेर या बोतल आंती है ना, या भर के ले आई। मखा क्यों बोझ मरी? तो दोनों केले इन बाळकां ती खुआ दिए। मखा ना तम इन्नै न्यू करो, खा लो, प्रसाद के मिल रहे हैं, चाहे किमे भी प्रोग्राम था, तम खा लो। या अक्सू ना एक केले की बड़की मारै थी और अपना वो करै थी, पाणी पीवै थी। फेर आ गया इसका पापा, अर या चपट गई, चपट कै कति लटक गई। अक्सू यो न्यू कह, उठ ले बेटी, लटकै मन्ना। तै हैं कति उठै नहीं। फेर इसमें थे मेरे सूट और ये लियाया फल फ्रूट बाळकां ती, सब्जी सब्जी। फेर ये भाजे भाजे पापा बेटा रेस मारण लाग रहे कति, न्यू कह भाज पापा भाज। तो अपने पापा नै भी भजा रही है, न्यू कह ना बेटा मैं ना भाजता, न्यू कह ना मेरे साथ भाज। तो भाजे भाजे हम थोड़ी आन भाई घूम आया करां, बाहर की ठंडी ठंडी हवा ले आया करां और वातावरण थोड़ा बदल जावे, इसलिए। तो अक्सू चढ़ गई और कूद कूद के डाक मार के अपने जगह पर पहुंच गई। तो मिक्कू गया था ना कल, ये ईंट आट गिराया था, फेर उनके पापा इनको सेट कर दो। तो इसके पापा ने ये सेट कर दी, ले बेटी खेल ले। ये अपना उन्होंने कहा मैं तो यहाँ पे घर बनाऊंगी, ये बनाऊंगी। देखो भाई कितना अच्छा मौसम हो रहा है, और ये जाण लाग रही है भाई रोड पर गाड़ी गुड्डी। और फेर आ गई है ट्रेन, देखो या ट्रेन आ गई। तो अक्सू न्यू कह, मम्मी वीडियो बना जल्दी से, ट्रेन आ गई। मखा हाँ बेटा बना रही हूँ। तो अक्सू या खेलण लाग रही है, कति अपना फुल मस्ती में खेल रहा, बच्चे भी थोड़ा है ना एंजॉय। या देखो भाई यो के है इंजन सा, या मेरा समझ में नहीं आई, किसी नै पता हो तो कमेंट करके जरूर बताना या के चीज़ है, तो मेरा समझ में नहीं आई भाई, तो मैंने अच्छे से दिखाया, देख के बताना। तो फिर हमने वहाँ से चलने की तैयारी कर दी। मखा चल बेटा, मच्छर हो गए, अब भतेरी वार खेल लिए। न्यू खेलने के बाद बच्चे का थोड़ा मन हाँ फ्रेश हो जाए, हाँ हम भी हांड आवां, हाँ पां ए खुल जावां, घरां पड़े पड़े बोर से हो जावां, हाँ कति यार, फेर बाळक भी खुश हो जावां। फेर आके इन्नै ना तरबूज काट लिया, न्यू कह तरबूज खाऊंगे। मखा रोटी राटी खाण का टाइम हो रहा था, तन्नै इस टाइम तरबूज क्यों काटे इन बाळकां का? ना खा लेंगे, कोई दिक्कत की बात नहीं है। फेर दिन में तो याद रखते नहीं है, कब ट्यूशन पर चले जाए, कब क्यों। फेर ये खाए पीछे इनने कर दी भोजन की तैयारी। भाई मन्नै रोटी राटी बना दी थी, बाळकां ती कह दी, मखा रख लियो सारा सामान, खीरे, सीत, दही। देख मेरी बेटी ने कितने अच्छे से प्लेट और कप जचा दिए ये। और भाई देखो मिक्कू ले आया बोहिया रोटियां का, और रोटी राटी खा खून की तैयारी कर दी। मिक्कू बैठ गया अपने स्थान पे, फेर इसका पापा भी आ गया, यो भी बैठ गया। वीडियो अच्छी लगे ना, लाइक करया करो जी, शेयर करया करो, कमेंट करया करो, और है ना सपोर्ट करो जी, जितने भी हो सके उतना सपोर्ट करो। आज की वीडियो इतनी ही, कल मिलेंगे, बाय।